ॐ गणानान्त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पतआन शृण्वन्नोतिभिश्रीदसादरं प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामवित्रयवतु गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् ओम नमो भगवते रुद्राय ओम नमस्ते रुद्रमन्यवतुतये नमः नमस्ते अस्मदन्नवे बाहुभ्यामुदते नमः या तरिषु शिवतमा शिवं बभूव ते दरुः शिवासदव्याया तव तया नो रुद्रमुदया या ते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तनुवासन्तमया गिरिशन्ताविचाकपी या विषुं गिरिशन्ताहस्ते विवस्वस्तवे शिवां गिरिसदां कुर्मायिकुं श्रीपुरुषं जगत् शिवेन वचसा त्वाग्निश्चावदामसि यदा न सर्वमिज्जगतेक्ष्मगुं सुमना असत् अज्यमोचननिवक्ता प्रथमो रायुभिषुक ऐघश्च सर्वा आजमयं सर्वा आस्ययातनानः असो व्यस्ताम्रो अर्णवटमभ्यस्सुमङ्करः ये क्षेमागुं रुद्रा अभितो दिक्सुता सहस्रसो वैशागुं वेरहीमहे असव्यो वसर्पग्निरग्निभो विलोहितः उदयनं गोवा अजसन्नदार्यः उदयनं विश्वभूतानि सहस्रमुदयातिनः नमो अस्तु नीरग्निवासि सहस्रान्मेषे अतो ये अस्य सत्त्वान्नो तेभ्यो नमः मुञ्चदान्वनस्तुमयोरान्नियोजां यास्तते हस्तयोः पराता भगवो वपा अवतच्चदनुस्पनुं सहस्र सकले सुमे विसीदशल्यान्नामुका शिवो न सुमना भव विजं जरुक्कपद्दिनो विशल्यो बाणवागुं पुटा अनेकान्दशेषव पापुरुस्य संगतिः यातहेतुर्मीरस्तमस्ते बभूव तेननु तयास्मान् विश्वतस्मै तया परितुजं नमस्ते अश्वाय दायानादनाय कृष्णवे ते उभाभ्यामुतते नमो बाहुभ्यां तव धन्वने हरिते धन्वनो हेतुरस्मन्नुरक्तविश्वतः अतो यजनिस्तवाले अस्मन्निदेहितं नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः।